हेलो स्टूडेंट्स, वेलकम टू माय बारिक एजुकेशन चैनल। आज आम भिडियो डिस्कसन करवा अष्टम श्रेणी जो आमर ग्रीष्म छुट्टीर जो क्वेश्चन दि जाए सब जो पेपरटी दि जाए तार आंसर आम डिस्कसन करवा। पूरा आम आमर टेलीग्राम लिंक तले दे देछि, इंस्टाग्राम लिंक दे देछि। डिस्क्रिप्शन में जाए क्लिक कर टेलीग्राम रे जॉइन हो जाओ, इंस्टाग्राम को फॉलो कर दियो। जहाँ डाउट रही तुम मैंने मत इंस्टा मेसेज कर ओके। आज आम पूरा डिटेल्स भाव डिस्कसन करवा। भिडियो भल लगे सब्सक्राइब करदेव, सब्सक्राइब कर ऑल नोटिफिकेशन उपर क्लिक करदेव। है श्रेणी अष्टम भाषा ये आपण मैंने देखिपे जो अनुच्छेदटी देती अनुच्छेदटी जो देती क्षीरदोन नीरद दुई भाई पुष्पांजलि से सान भौणी जन्माष्टमी दिन तार ओके ये देख क्षीर तापर देख तेणु प्रतिवर्ष तार जन्मदिन धूमधाम रे पालित हुए। ए वर्ष दुई भाई चिंता कले जन्मदिन सान भौणी को कौन कौन उपहार देबे। निरोध कहला मु गोटे ज्यामिति बाक्स उपहार आकार देबी जहाँ फल से ज्यामिति कार्य गुड़िक सहजरे सुविधार कर। क्षीरोद कहला मु किंतु ताको दुईटी चारा उपहार आकार देबी। किंतु दिने पूर्वे पुष्पांजलि निजे लगाई गछटी मरीजार बहुत मन दुख करिथिला, तेणु मु ताको चारा उपहार दे ताको खुशी करने को चाहूँगी। चारा देले से ताको बंचाइबा को चेष्टा करिवो वो गछ लगाइले परिवेश सफा और सुंदर रहिबो बोली जानिबो। एते गछर उपकारिता संबंध से तार सांगमान को बुझाइब। यही कथार नीरज खुशी होई कहवाक लगिला, अरे वाह, यही अभ्यास जारी रहिला आम परिवेश बहुत बदल जीवो, संगे संगे सुंदर और परिष्कार हो जीवो। एबे आस यही प्रश्न गुड़िकर उत्तर देखा। ओके, आगे कहवा तापर कौन ना पर लिखा ये लिखा जाए। ओके, सब्सक्राइब कर दियो जो पर्यटन सब्सक्राइब करना, सब्सक्राइब कर ऑल नोटिफिकेशन ऊपर शेयर कर दियो, ऑल नोटिफिकेशन ऊपर क्लिक कर दियो आ लाइक कर दियो, सांगन पाख शेयर कर दियो, सी जानी पारे यार आंसर सब कौन हम। ओके, नेक्स्ट चलो आम जी नेक्स्ट चलो लेट्स गो। ओके, ये आपण मैंने क्वेश्चन टी देखी पारे। क्वेश्चन कौन देछि ना देछि कौन कले आम परिवेश सबुज और सुंदर हेबो। कौन कले आम अनुच्छेदार पढ़ी आइले साथे कौन कले आमर परिवेश सबुज और सुंदर हेबो ना गछ लगाइले आमर परिवेश सुंदर और सबुज हे। क्षीर ता सान भौणी कौन उपाय देव स्थिर कला। यही गपटी यथार्थर नामटे दियो। आस शब्द गुड़िक भांगी लिखा जेपरी पुष्पांजलि पुष्पफूल सेपरी जन्माष्टमी जन्मोत्सव वृक्षलता आमर बंधु धारा नहीं एक चित्र अंकन कर। अस्त्र शस्त्र परी 10टी जुग्म शब्द लेख। तुम्हें बुलवा जाइथिबा कौन स्थान सम्बन्ध निज अनुभूति 20 लेख। उदाहरण दर्शनीय स्थान मंदिर स्थानीय मेला बा यात्रा। खरा छुट्टी किपरि काटिल सांग निकट को पत्र लेख। कागजर विभिन्न कलाकृति प्रस्तुत कर। ओके, यही क्वेश्चन आम सब आंसर देखा है। आंसर ये क्वेश्चन सब देखा। ओके, एबे चलो। ओके, एबे आम तार आंसर देखा। पूरा सिंपल आंसर, पूरा सहज अच्छी। लास्ट जो 8 नंबर पाखर कि 9 नंबर पाखर टे कष्ट अच्छी, ना पूरा सहज। ओके, ये आपण मैंने आंसर देखिपे। अवकाशकालीन गृह कार्य अष्टम श्रेणी 2025-26। ओके, गछ लगाइले आम परिवेश सबुज और सुंदर रहिबो। प्रथम क्वेश्चन आंसर गछ लगाइले आम परिवेश सबुज और सुंदर रहिबो। 2 नंबर क्षीरोद कहला तार सान भौणी को 2टी चारा गछ उपहार देव। 3 नंबर यही गपटी यथार्थ गपटी यथार्थ हूँ कौन वृक्षरोपण पर है। वृक्षरोपण है तार नुआ नाटी आम दबा जेपरी पुष्पांजलि पुष्पयुक्त अंजलि सेहीपरि जन्माष्टमी जन्मयुक्त अष्टमी जन्मोत्सव जन्मयुक्त उत्सव है। मुझे आशा करुँच मैंने पूरा भल भाव बुझीपारे। जदि भल भाव बुझीपार लाइक टी कर दिंतु आ कमेंट रे येस लिखी सेंड कर दिखाँ। वृक्षलता आमर बंधु है।
ବୃକ୍ଷଲତା ଆମର ବନ୍ଧୁ। ଓକେ, ଏଟାକୁ ଆମେ ଲେଖିବା। ଏଟାକୁ ଆମେ ଲେଖିବା। ଦେଖ ଏଠି ତମମାନେ ଦେଖିପାରୁଥିବ ବୃକ୍ଷଲତା ଆମର ବନ୍ଧୁ। ଓକେ, ଦେଖ ଏଇଟା ଗୋଟେ ଗଛ ହେଲା। ଗଛର କ'ଣ ଆମର ଗଛ ଆମକୁ କ'ଣ ଦେଉଛି? ବହୁତ କିଛି ଦେଉଛି ଆମକୁ। ଟେଲିଗ୍ରାମରେ ୟାର ଆନ୍ସର୍ ତମମାନେ ପାଇଯିବ ହେଲା। ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମରେ ମଧ୍ୟ ପାଇଯିବ। ଓକେ, ଅମ୍ଳ ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ପରି 10ଟି ଯୁଗ୍ମ ଶବ୍ଦ ଦେଖ। ଭଲ ମନ୍ଦ, ସୁଖ ଦୁଃଖ, ହସ କାନ୍ଦ, ଆଉ ଦେଖ ଜନ୍ମ ମରଣ ଏସବୁ ଲେଖିଦେଇଛି ମୁଁ ହେଲା। ତାପରେ କୋଣାର୍କ ଦର୍ଶନୀୟ ସ୍ଥାନ ତୁମେ ତୁମର ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ପାଖକୁ ଲେଖ ହେଲା। କୋଣାର୍କ ଗୋଟେ ଦର୍ଶନୀୟ ସ୍ଥାନ, ତା ବିଷୟରେ ତମମାନେ ତମ ସାଙ୍ଗ ପାଖକୁ ଲେଖିବ। ଓକେ, ତାହେଲେ ଆମେ ଏଠି କ'ଣ ଲେଖିବା? ଦେଖ ୟାର ଆନ୍ସର୍ ମଧ୍ୟ ତମମାନେ ଆମର ଇନଷ୍ଟାରେ ପାଇଯିବ। ଇନଷ୍ଟାରେ ମୁଁ ଛାଡ଼ି ଦେଇଛି ହେଲା। ନହେଲେ ୟୁଟ୍ୟୁବରେ ତମମାନେ ମଧ୍ୟ ପାଇଯିବ। ଦେଖ ଇଏ ଡେସ୍କ୍ରିପ୍ସନ୍ରେ ମୁଁ ଲେଖିଦେଇଛି। ଡେସ୍କ୍ରିପ୍ସନ୍ରେ ୟାର ଆନ୍ସର୍ ଲେଖିଦେଇଛି ହେଲା। ତାପରେ ଆମେ ନେକ୍ସଟ ଯିବା। ନେକ୍ସଟ ଏଇଠି ମୁଁ ଏଠି ଆନ୍ସର୍ ଲେଖିଦେଇଛି। ପ୍ରିୟର ବିଶ୍ୱାସ ଆଶା କରୁଛି। ଏଠି ତମ ସାଙ୍ଗ ନାଁ ଲେଖିବ। ମୁଁ ଏଠି ବିଶ୍ୱାସ ଲେଖିଛି, ତମ ଏଠି ସାଙ୍ଗ ନାଁ ଲେଖିବ। ଏଇଟା ତାରିଖ ପକାଇବ। ଏଠି ତମ ଜିଲ୍ଲା ନାଁ ଲେଖିବ ହେଲା। ପିଲାମାନେ ଲେଖିଦେବ ହେଲା। ତ ତଳକୁ ପିଲାମାନେ ତୁମେ ଆରମ୍ଭ କରିବ ଏଠି କ'ଣରେ ମୁଁ ଲେଖିଛି। ଯଦି ତୁମେ ପାରୁଛ ଏମିତି ଲେଖିବ, ନହେଲେ ତୁମେ ତୁମ ମନକୁ ଲେଖିପାରିବ। ମୁଁ ଲେଖିଛି କ'ଣ ନା ଆଶା କରୁଛି, ଲେଖିଛି କ'ଣ ନା ପ୍ରିୟର ବିଶ୍ୱାସ ଆଶା କରୁଛି ଭଲରେ ଥିବ। ମଉସା ମାଉସୀଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଣାମ ଜଣାଇଦେବୁ, ଭକ୍ତିବ୍ରତ ପ୍ରଣାମ ଜଣାଇଦେବୁ। ଆଉ ହଁ, ତୋର ସାନ ଭାଇ ରୁଦ୍ରକୁ ମୋର ସ୍ନେହ ଜଣାଇଦେବୁ। ଗତ ଥର ତୋର ଚିଠି ପାଇ ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ଲାଗିଲା। ହଁ, ତୁ ତ ନିଜେ ଅନୁଭବ କରିପାରୁଥିବୁ ଏଇ ବର୍ଷ ଖରା କେମିତି ହେଉଛି ହେଲା। ଏଇ ବର୍ଷ ଖରା କେମିତି ହେଉଛି। ହଁ, ଦିନବେଳା ତାପମାତ୍ରା 44 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ঊର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ଚାଲି ଯାଉଛି। ଲୋକମାନେ ବହୁତ କଷ୍ଟ ପାଉଛନ୍ତି। ଖରାକୁ ଆଖି ଆଗରେ ରଖି ଆମ ରାଜ୍ୟ ସରକାର କ'ଣ କରିଛନ୍ତି ନା ମଧ୍ୟ ଆମ ଖରାକୁ ଆଖି ଆଗରେ ରଖି ରାଜ୍ୟ ସରକାର ମଧ୍ୟ ବିଦ୍ୟାଳୟ ଗୁଡ଼ିକୁ ଛୁଟି ଘୋଷଣା କରିସାରିଲେଣି। ଏହି ଛୁଟିରେ ମୁଁ ସମସ୍ତ ସିଲାବସ୍ ଅଧେ ସାରି ସାରିଲେଣି। ଆଶା କରୁଛି ତୁ ବି ମଧ୍ୟ ସାରି ଆସିଥିବୁ। ତୁ ତ ଜାଣିଛୁ ଏଇ ବର୍ଷ ଆମର 10ମ ଶ୍ରେଣୀ ବା ତମେ ଲେଖିପାରିବ। ମୁଁ 10ମ ଶ୍ରେଣୀ ବୋଲି ମୁଁ ଲେଖିଦେଇଥିଲି। ଆମର ଜଣେ ବିଶ୍ୱାସ ମୋର ସାଙ୍ଗରେ ତାର 10ମ ଶ୍ରେଣୀ ହେଲା ଲେଖିଦେଇଥିଲି। ତୁ ତ ଜାଣିଛୁ ଆମର 10ମ ଶ୍ରେଣୀ ଭଲ ରେଜଲ୍ଟ ରଖି 10ମ ଶ୍ରେଣୀ ଭଲ ରେଜଲ୍ଟ ନମ୍ବର ରଖି ଆମ ପ୍ୟାରେଣ୍ଟସ୍କୁ ଆମେ କ'ଣ କରିବା ନା ଖୁସି କରିବା। ହଁ, ତାପରେ ଲେଖିଦେଇଛି ମୁଁ କ'ଣ ଲାଷ୍ଟକୁ। ହଁ, ଚିଠି ନିଶ୍ଚୟ ପାଇଁ ଚିଠି ନିଶ୍ଚୟ ଦେବୁ ଲେଖିଦେବୁ। ପ୍ରିୟ ସିପୁନ ଲେଖିଦେଇଛି ଏଠି ହେଲା। ତ ଏଠି ତୁମ ଲାଷ୍ଟ କରିବ ପ୍ରେରକ, ଏପଟେ ରହିବ ତୁମର କ'ଣ ଗ୍ରାହକ। ପ୍ରେରକରେ ତୁମେ ନାଁ ଲେଖିପାରିବ, ତାରିଖ ଲେଖିବ ପିଲାମାନେ କମ୍ପଲସରି, ପିନକୋଡ୍, ଫୋନ୍ ନମ୍ବର। ଏଇ କ'ଣ ଗ୍ରାହକରେ ପିଲାମାନେ ଏଇ 4ଟା କମ୍ପଲସରି ହେଲା। ତ ତାପରେ ନେକ୍ସଟ ଦେଖିବା କ'ଣ। ହଁ, ନେକ୍ସଟ ଆମେ ଦେଖିବା। ଦେଖ କାଗଜର ବିଭିନ୍ନ ଦେଖ ଆମ ଚିତ୍ର ପାଇଁ କହିଥିଲା। ଆମେ ଚିତ୍ର କରିଛନ୍ତି ଡଙ୍ଗା, ରକେଟ୍, ତ ଇଟ୍ସ ଯାହା କରିପାରିବ। ଏଠି ଦେଖ ମୁଁ ଡଙ୍ଗା କରିଛି। ଡଙ୍ଗା ପାଣିରେ ଭାସୁଛି। ଦେଖ ଦେଇଥିଲା କ'ଣ କାଗଜର ବିଭିନ୍ନ କଳାକୃତିରେ ଏଠି ଡଙ୍ଗା ଭାସୁଛି ଦେଖ ପାଣିରେ। ତାପରେ ଏଠି ରକେଟ୍ଟି ହେଇଛି। ତମେ ଭଲ ଭାବେ କରିଦେବ। ରକେଟ୍ଟି ହେଇନି ଭଲ ଭାବେ। ତାପରେ ହଁ, 11 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ତୁମମାନଙ୍କୁ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଆନ୍ସର୍ ତୁମମାନଙ୍କୁ ମୁଁ କହିଦେଲି। 10 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଆନ୍ସର୍ ତୁମମାନେ ମୋର ଡେସ୍କ୍ରିପ୍ସନ୍ରେ ପାଇଯିବ। ନହେଲେ ଇନଷ୍ଟାରେ ଯାଇକି ମଧ୍ୟ ତୁମମାନେ ପାଇଯିବ। ଇନଷ୍ଟାରେ ମୁଁ ଛାଡ଼ି ଦେଇଛି। ଆଉ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଛି ତାହେଲେ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ, ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ପାଖକୁ ମଧ୍ୟ ସେୟାର କରିଦିଅନ୍ତୁ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ପୁଣି ଆମେ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଦେଖା ହେବା।